न्यू कहूँ था। हाँ। सरसम तो कढ़वा ली मखा, अर ये गेहूं और लिकड़ जा, तो इतने भाव भी ठीक आ जाएगा, दे आवांगे। वा बात तो ठीक सै। इब सरसम आली जो खाली हो रही सै, मैंने सोचूं थी इसमें माड़ी किमे जवार जुवार बुआ दे, ये डांगर दूध देती रहवैं, इब गर्मी आ गई। हाँ, या बात तो ठीक है, डांगरां नै चारा मिलेगा ना, तो दूध तो कम सूखेंगे। और वो भैंस ने तो कती ए दूध कम कर दिया। ना, यो काम तो मैं करवाऊंगा, छोरे ने कह दूंगा, ट्रैक्टर लेके ना अब जाया होगा। ये मनदीप कित जा सै रे? मनदीप है? कित जा तू राना? हाँ। कड़ जा है? कंपनी में फिर दोबारा फोन आ गया, बुलाओ हम जाए। 50 बारी कह रखी है भाई, कोनी जाणा। पहले भी नाट्या था तने मैं। तो बाबू, आड़े पड़्या पड़्या के करूंगा? पड़्या पड़्या क्यों, अपणा काम थोड़ा है? काम सारा जमींदारा तू मजदूरां पर करवावै है। भाई, उन मजदूरां ने संभालणिया भी तो कोई चाहिए, अर घर ने कितना काम सै। आड़े तो हम न्यू सोचां कोई मजदूर राख ल्यां, पर तू न्यू सोचै और किते के जाके नौकरी करूं मैं। एक तो तू म्हारा छोरा सै, तू ए बाहर चल्या जागा तो हमने के दिखे सै? तेरी माँ ठीक है भाई, और बात एक और है, मैं भी तो एक ए था तेरे दादा के दादी के, मैं भी घर तै बाहर कोनी जाण दिया। बाबू, थारली बात भी ठीक सै, फिर या पढ़ाई लिखाई नहीं करी थी के? रेडी, रोल, एक्शन। बाबू, थारली बात भी ठीक सै, लेकिन या पढ़ाई लिखाई काम के आवैगी? और वो भी कुएं माटी कुएं में लाग जा, के बचा जमींदारी में? मेरे ती घणी शिक्षा देने की जरूरत कोनी, इस जमींदारा के गेल्यां पड़ा होया तू। अर एक बात और, इसी कौन सी सरकारी नौकरी है, प्राइवेट नौकरी कदे पकड़ लिए। बाबू, घर में ठाली पड़े पड़े के करूंगा, घर आला तो तू संभाल ले है। घणा ज्ञान देण रहण दे। क्यों इतनी बहस लगाण लाग रहा अपने बाबू की गेल्यां? ये कौन सी सरकारी नौकरी थी, अक जो छूट गई, दोबारा फेर पकड़ लिया ही ना तो कदे भी। के बात होगी जी, तैयार होए बैठे हो और जा भी ना रहे? बाबू जाण भी नाटै है। अच्छा। आए, तू भी किसी बात करण लाग रही सै? कित जाओगा नौकरी करने? अपने घर में काम थोड़े सै के? माँ, मैं तो बूझूं ही हूँ, मैं के न्यू कहूँ सूं जाओ, इनके कंपनी में तो बार बार फोन आ रहा था। तू कंपनी आळां ने कह दे भाई, न्यू कह मेरा घणा ए काम सै, मेरे कोनी आया जा। या बात तो बाबू ठीक ए कह है। और अपने कितना जमींदारा रहा, कितने डांगर पशु रहे, इनमें के कमाई कम सै? सारा दिन हांडेगा ए ढोता, के धरया सै उसमें? 10-15 हजार की तनख्वाह दें सैं। अरे एक बात और, यो घर तै चल्या जाएगा, फिर मेरे एकले ही पांख पाटेंगी, मेरे पे के बणा इतना हांडा फिरी। ठीक सै बाबू, टेंशन ना ले, कोन जाऊं। हाँ तो बस ठीक सै, अपना घर का काम संभाल। जितने कंपनी आले दें सैं, इतने के तो जूते टूट जा सैं। ठीक सै तो बा, कोन जाऊं, क्यों छो मारी इब? ये कर ले काम, और मैं भी खेत में जाके आऊंगा। सब दिन धोकड़ धोकड़ रहवै वा न्यारी, बालक उल्टा आवे इतने न्यू रहे ऊपर नीचे जी। बाबू, चाय बनाऊं सूं, चाय पी के चले जियो। चाय कोनी भाई, मैं खेत में जाके आऊंगा एक बार, आके पी लूंगा मैं। ठीक सै। ए ठीक सै, किते को बाहर फेट गया तो फेर चाह हो जाएगी, सारा दिन कहिए चाह हो जावे है। कर ल्यो काम तम भी अपना। यो वाल भी खराब हो गया, 10 बार कह ली। और देख, माँ ने चश्मा कितनी सुथरी जगह धरया है, फेर न्यू कहेगी, "खा ली रोटी?" खा ली। फिर क्या हो गया, इतना मुंह क्यां तै लटका रख्या है? और क्या यार, कुछ काम धंधा कर लियो, जाण ना दिया माँ ने बाबू ने। मन्ने एक बात बताओ, एक तो इतना घाम पड़े, कोई तो आदमी न्यू सोचे मेरे घर में रह के घर का ही काम कर ल्यूं, और थमने बाहर जाण की लाग रही है। इसा क्या होण 15,000 रुपये पातड़ी में? मैं पढ़ाई लिखाई किस चीज खातर करी थी? ठीक सै, मैं मान गई पढ़ाई लिखाई करी थी, लेकिन अब जब तक अपना जमींदारा सुथरा चाल रहा है, इतने यो करो, प्राइवेट नौकरी तो कद्दे भी पकड़ लियो, इनका के है? जाई तू भी माँ बाप बुरी ढाल लेक्चर देने लग गई। लेक्चर ना दे रही, मैं तो समझाऊं हूँ, और इस मुंह ने थोड़ा ठीक कर लियो। ठीक सै। इब भी क्यूकर छो में बोल के गया है, समझ में ना आती कती भी। न्यू तो नहीं सोचता अक मेरे अलावा माँ बाबू ने दिखे ही के सै, एक ए सूं मैं, के सहारा है, बिना फालतू की जिद। न्यू कही थी, इन ठाण्यां में माटी गिरवा द्यो, बारिश के चलते क्यूकर गड्ढे हो रहे हैं ना। कंपनी आळां ने कमा के दूंगा, न्यू कोनी घर के धंधे संभाल ल्यूं कि मैं। ये बाबू ने कहूँ के इस काम की। भाभी। तमन्ना? हाँ भाभी। हाय, अचानक क्यूकर? के बात भाभी, मेरा घर सै, मैं आ ना सकती? ए ना ना, न्यू ना कहती, पर किमे फोन, किमे बताना, और फिर स्टैंड पर तै भी खुद ए आगी। तेरे भाई ने ना भेज दूं? थमने तो बेरा ही सै, मेरे धोरे फोन कोन्या, और उनका तो थमने सुभाव का बेरा ही सै। हाय, ठीक सै, ले आजा। माँ बाबू भी उरे सै, बाबू तो खेत में जा रहा है पर। चल, बाबू तो खेत में जा रहा है और तेरे माँ अर भाई उरे हैं। आजा। माँ! सुनती भी कोन्या, बेरा ना माँ कित बड़ रही है। मन्ने चाह की कही थी, कदे चाह तो ना बनाण लाग गई। यहीं नै बैठ जा। माँ, और बता तमन्ना, ठीक सै? ठीक सूं भाभी। ए, तमन्ना। माँ। ठीक सै माँ? हाँ बेटी, ये अचानक तू क्यूकर? बैठ जा माँ। क्यूकर के माँ, सारे आऊं सूं जब या ए बात पूछो हो। के बात है, बटेऊ भी ना दिखता गेल्यां, एकली आई सै? एकली आई हूँ माँ। ए माँ, न्यू तो तन्ने बेरा है, राजी खुशी के वो आण दिया करे? आए बेटी, जब वो खंदा कै राजी ना सै, तो के तन्ने आणा जरूरी सै? अपणी भाभी कान्ही देख, इन्हें भी तो 6-6 महीने हो जां सैं अपणे घर नै जाए। माँ, भाभी तो काम के चलते ना जा पाती, अर जब मेरा भाई उस बरगा हो ना, तो भाभी एक दिन भी ना टिके, अर वरे सब कुछ मिला है भाभी ने। ना ना तमन्ना, या बात तो तू गलत कह है। सब आदमी का स्वभाव एक जिसा ना होता। अपणा बाबू भी कितना गुस्सैल था पहले, पर माँ न्यू थोड़ी है अक घर छोड़ के चली जाया करती। तमन्ना। हाँ भाई। तू कहीं आ गई? कहीं के, मेरा घर सै, ज्यां तै आगी। वो तो ठीक सै, तू आ गई, न्यू पूछूं आई क्यूं? सबके कहण का गलत मतलब ना निकाले तमन्ना, न्यू कह है फोन करना चाहिए, जै किमे बात हो जा तो तेरा भाई आ जाता उड़े, समझा जाता उनने। हाँ बेटी। के बात होगी? घर तै चले जाणा है, छोड़ के आणा, यो कोई समाधान थोड़ी सै। समाधान तो उड़ै रहवै जब होया करे है। के बात तमन्ना? छोड़ के ना आ रही मैं, थम सारे मेरी बात तो सुनो। के हो गया, के हो गया, न्यू पूछो हो। थमने बेरा कोन्या थारा जमाई किसा है। कोई बात नहीं, तू फोन कर देती, समझा और मैं आ जाऊँ। फोन दे रख्या है मेरे तै, जो मैं फोन कर देती, आप आला वो देता कोनी। हाय तमन्ना, फिर मौसा मौसी भी इतने बुरे ना है, भले आ माणस है, उन तै भी कह सकै है तू। घर में एक बदमाश हो जाए ना, तो उसके गैल गैल सारे हो जा हैं। अर वे बेचारे के करेंगी, उनकी कौन सा सुणे है वो। ठीक सै, आंधी लेक्चर ना दे, चाय पाणी प्या दे। हाँ, चाय बना के ल्याऊँ सूं मैं। और ठीक है तमन्ना? ठीक तो के सूं भाई, दे रही हूँ दिनां के धक्का। बेटी, इसे बोलते बोला मन्या। अर देख, पहले में तो कुछ और बात थी, इब तेरे भी भाभी आ रही सै, अर तू न्यू रोज रोज रोला ठा कै आए जाएगी, अर ते के मन रहवेंगे तेरी भाभी के तेरे? टाइम पै आती जाती सुथरी लाग्या करै छोरी छारी। माँ, एक तो मैं दुख में आई हूँ, अर ऊपर तै तू भी सुणाण लाग रही है। अर माँ, दुख में वरे ना आऊंगी तो मैं कित जाऊंगी? तमन्ना, रोज न्यू घुल घुल की आओगी ना तू, तो तेरे भाभी ने भूंडी लागेगी, अर गेल उसका मन्ने बुरा होणा पड़ेगा। अरे तू के कहण लग रहा सै मंदी पे? इब तो वा बहू सुणा के चली गई, इब तू छोरी के पाछे लाग लिया। अरे मैं माँ सूं, मैं आप समझा दूंगी। अर थारी आंख्यां आगे मैं कम कहण लाग रही सूं के? ए माँ, मैं तो बस समझाऊं था। ठीक सै, समझाण का तरीका हो सै। अरे भाण भाई का तो दुख सुख साझे का हो सै। तू भी क्यों लाग रहा सै कहण? जा, कर ले काम, मैं कर लूंगी इस तै बात। बेटी। हाँ माँ। देख, बात तो खरी है भी ठीक कहवै सै, न्यू कहा करें अपणा घर अपणा ही हो सै। अर देख, भाई भाभी आए पाछे ना घर में बहुत घणा फर्क हो जा सै। इब तो वाही बात सै, म्हारे राज खत्म हो गए, तेरी भाभी का राज आ गया। बेटी, चाहे दुख हो चाहे सुख हो, अपणा सासरा अपणा ही हो सै। तेरा इब तो असली घर वो ही सै बेटी। माँ, मेरे सारी बात समझ में आवे है, पर मन्ने नू बताओ, जब धक्के मार के काढ़ ही दी तो मैं कित जाऊं? ना बेटी, वा बात तो तेरी ठीक सै। न्यू कहा करें लुगाई के दो ही ठिकाणे हो सै, पीहर के सासरा। अर मैं तै न्यू कहूँ सूं, कुछ उल्टी सीधी सोचण तै अच्छा तो अपणे घर नै आगी, वो बढ़िया है। पर न्यू कहा करें, मारते का तो हाथ पकड़ ले, कहते की जबान ना पकड़ी जाया करे। मन मन वे के रा के इल्जाम लगा दे, आई हम कित तै पूरा करांगे। ठीक सै माँ, बात तो तू भी सही कहवे। ठीक सै, छोड़ इन बातां नै अर बात सुण, चल, किमे चा पाणी पी ले। हम भी इसे बावळे हैं, आते तेरे सिर पर चढ़ गए, किमे खाण की बूझी न पीण की बूझी। के बेरा कितनी दुखी सुखी हो कै आई सै। चल बेटी। अच्छा। ले भाई, खेत आला भी काम करे, फिर रोटी खावां। अरे सुणै है के? कड़ै बड़ रही है? ए रानी। के बड़ रही सूं? आ गया। आ गया। ओ, खेत में जाके यार भूख लागी है, मन्नै रोटी घलवा दे ना। हाँ, हाँ, घलवाऊं सूं। तमन्ना ए, ए अपणे बाबू की रोटी घाल के ल्याइए। सारी हाण तमन्ना, तमन्ना करे जा, बहू नै कह रोटी घाल के ल्याओगी, तमन्ना सै उरै? तमन्ना आ रही सै। तमन्ना आ रही है? मन्नै बेरा ए कोन्या, के चाल रहा घर में? चाल के रहा सै, तू तो इसी ढाला बात करे सै, जणु मन्नै पहले में बेरा था कि आज तमन्ना आवेगी। इस छोरी नै चार पांच बार हो ली, झोला ठावै घरां आ जाए, के बात सै? के बात सै? न्यू बता दे नै, अपणे घरां ना आवै तो और कित जावैगी? तम भी सारे पाछै लाग रहे सो, अब बहू भी, छोरा भी, रे बाम ते तू हो गया शर। अरे पाछै लागण की बात कोनी, मैं न्यू कहूँ बेटी ब्याही पाछै बिराणी हो जाए है। तो दुख सुख में उन्नै पीहर का सहारा होया करै। फिर दुख सुख हो तो हमनै फोन करके बता दे, हम जा आवां उड़ै, अगले गेल बतला ल्यां। अपणे राजी रजा में कोई घर छोड़ के राजी कोन्या। न्यू कह रहे चिड़िया तै भी हालणा ना छूटै। अरे मानूं, कह सुणी हो जाया करै, फिर यो कौन सा मतलब सै झोला ठाया अर अपणे घर कानी हो ली। तो घर नै ना आवैगी तो कित जावैगी? कोई कुआ जोहड़ देखै? कुआ जोहड़ क्यों देखै, हम के मर गए? हम अगले नै जाए कह देंगे, समझा देंगे। ठीक सै। तेरे समझ में कोनी आणी, मेरा जा रोटी घलवा दे। मेरा नहीं के चाहवै घर में। ले हर जब अपनी मर्जी तै करै, जो कुछ करै। न्यू कोनी बालक नै समझावै। सारा दिन एकली लागी रहूं नौकरानी की ज्यों। किम्मे सुख कोनी इस नणद का आएड़ी का भी। पांच रोटी फालतू ए पोणी पड़ै। तो इसा दिमाग खराब हो रहा है, पर के कह दूं, एकली पड़गी मैं भी। के हो गया, के बड़बड़ावै है? और रह के रहा है मेरे धोरै बड़बड़ाण के सिवाय। के हो गया? के हो गया के? तन्नै के किम्मे दिखता कोन्या? तो किम्मे बतावै भी? न्यू बता, आज हफ्ता होण नै जा रहा है इसनै घर नै आई नै। हाँ। एक काम का सहारा नहीं लगाती है, क्यों? काम तो करवाणा चाहिए थोड़ा बहुत। थोड़ा इस दिमाग पर जोर दे ले, समझ्या? माँ बाबू तो आज सै काल कोन्या, तन्नै सुणनी पड़ेगी जिंदगी भर। अर जै न्यू हाथ दिए गए ना तो इसनै न्यू आदत पड़ जाएगी, आई तीसरे दिन झोला ठा कै आ जाएगी। कोई ना, बाबू तै बात करूंगा मैं। हाँ, तू तो के बात करेगा, तेरे ना किम्मे बस की, मन्नै सारा दिख गया। मन्नै एक बात बता, या जब तै आई सै, आंदी इसका के फर्ज बणै था? अक भाई, मेरी तो वे मानते कोन्या, तू बात कर मेरे घरक्यां तै, या मेरी गेल्यां चाल, उननै समझा के आ। एक बार भी नाम लिया है इसनै घर नै जाण का? ना। फिर कमी सै इसमें, जद नाम ना लेती। अर अगला का भी कोई फोन नहीं आया अभी तक। ठीक सै, मान लिया, बटेऊ कामल कोनी। आदमी सौ ढाल के होवै हैं दुनिया में, सारे एक से थोड़ी पावै हैं। पर सासू ससुरे तो इसके भले माणस हैं, उननै तो घर की इज्जत दिखती होगी, उनका भी फोन ना आया? ना, कोई फोन कोनी आया। पर ठीक सै, जद वो बात है, नाक के ऊपर पाणी जा लेगा ना, जद ध्यान देगा। अर फिर जद किम्मे बच्चा कोनी, डूब के मरना ही मरना। देख स्याणी, मैं तो कुछ कह कोनी सकदा, भाई रह गया, तू ही कर जो कर सकै हो। ठीक सै, पर या बात सुण ले, जै किम्मे कहूँ ना, तो बीच में ना बोल जी। ना, मैं किम्मे कोनी कहूँ। अर ले ये रुपये। तावला सा दे दे, और देखेगी तो न्यू कहेगी, मेरी छोरी आ रही है, ले मेरे तै दे। अर बताइए भी ना रुपये दिए सै। ना, कोनी बताऊँ। ठीक सै, तू तेरा हिसाब तै हैंडल कर लिए, ठीक सै? शुक्र सै भगवान का, आदमी तो कामल निकल्या ना, तो या माँ तो इसी सै, बेटी नै तो राखै है आपकी पट्टी में, इस बेटे नै और कर ले। इब ठीक मौका लाग गया मेरै, मन चाहे कहूंगी, मन चाहे सुणाऊंगी, जद लिकड़ेगी या उरा तै। घणे बहुत दिन हो लिए। हाय बेटी। हाँ माँ। मैंने सोची फेर एक आधा सूट साट लिया है, जाणा पड़ जा तो के ये पहर के जावेगी? ए माँ, तन्नै लागै सै वे मन्नै लेण आवेंगे? हाय, कतई लेण ना आवेंगे, जाए तो सब जाएगी। घर तो तेरा वो ही सै बेटी। घर तो मेरा वो ही सै माँ, पर उड़ै नै कोन्या जरूरत बहू की। तमन्ना। हाँ भाभी। बेबे, कती ए सुख कोन्या तेरा, माँ की सूं। एक घंटा लाग के तो मन्नै वा घास काटी है, कम तै कम भीतर का ही किम्मे सलटा लिया हो। हाय, क्या हो गया? या ना आ रही थी जब भी तो तू काम करया करै थी। फेर माँ, माणस गैल के घर में काम ना बढ़ते, तू इसी बात करै। अर फेर जब तो तू भी करवा दिया करती एक दो काम में हाथ, इब तो जमा इस खाट के बैठी रहै छिपी। कोई बात ना भाभी, मैं करवा दूंगी। हाय, कहण के पाछै तो सब करवा दे, बिना कहे भी करवाया हो। हाय, या तो न्यू ना टेंशन में रही रहवै सै, के इसके बिना काम अधूरा रहवै है? माँ, किम्मे टेंशन कोनी, अर काम किसे के बिना अधूरा ना रहता। मैं भी माणस सूं, लोह का गात कोनी जो सारे दिन लागी रहूं आगे पाछे। कोई बात ना, ये छोरी के घणी सिर पर ना चढ़्या कर। हाँ, मैं सिर पर चढ़ रही हूँ, और के थमनै किम्मे दिखे सै? तू तो हद कर रही सै बेबे, इतने राजी राजी बोलते बोलते भी देख कितनी आमी शामी होण लाग रही सै। माँ, के कहूँ तन्नै? तू तो इसी बात करै, राजी राजी बोल के अपणे घर का पत्ता साफ करवा द्यूं मैं कती ए, बोलूं भी ना। क्यां का पत्ता साफ हो गया? के बात सै? थारा दुख इस छोरी का हो रहा सै बस, और कुछ ना सै। क्यों ना होवै? एक बात बता माँ, ये आई है जब नै एक बार भी नाम ना लिया इसनै घर नै जाण का। हम भी कह द्यां तो न्यू ए कहेगी, भाभी थमनै लागै सै मैं जाऊंगी। क्यों बेबे, क्यों ना जाती? ब्याही थ्याही देहली है वा तेरी, उते पार पड़ेगी। भाभी, मन्नै ठिकाणा दिखेगा जब ही तो मैं जाऊंगी, जब बड़न ही ना देंगे तो मैं कित चली जाऊंगी? इसा किम्मे ना होता, ठीक सै, जै आदमी कामल ना है तो थोड़ा एडजस्ट करके रह ले। इतने दिखण लाग रह्या सै, इतने दिन हो लिए इन्नै आई नै, वो बटेऊ आया सै एक बार भी लेणे? अच्छा माँ। फोन आया हो कभी? बटेऊ की तो तन्नै दिख गई कमी, अक ना तो बटेऊ का फोन आया अर ना बटेऊ आया। इसने करया सै एक बार भी फोन, या इसने बाबू तै, भाई तै एक बार भी कही है अक मन्नै भाई छोड़ के आओ या उननै समझा के आओ? तन्नै बेरा सै ना, अपणे आप लुगाई जावै तो उसकी के कदर होवै सै? माँ, किमे कदर ना होती, लुगाई नै अपणा घर दिखणा चाहिए। कोई बराबर ए ना है इसके उत, जो इसकी कदर घट जाएगी। इस्से का घर बार है सब किमे। ए भाभी, ठीक सै, मैं चली जाऊंगी, पर नू रोले ना करे माँ के साथ। रहण दे तमन्ना, ईब जावेगी, मेरा काला मुंह करवावेगी, न्यू कह देंगे भाभी नै काढ दी, सुहाई ना उरै। फिर के इसमें गलत बात सै? सुहा तो तन्नै रही ए कोन्या, आई है वो दिन की सरोरी छोरी के। रहण दे माँ, म्हारै भी सै भाभी, अर तेरा बेटा भी घणी बार लड़ाई करै सै, मैं तो कदे ना जाती नू झोला ठा के। ये बात लड़ाई लड़ाई देखी जा सै। अच्छा माँ, कौन सा इसका सिर फोड़ राख्या है? तू तो इसी बात करे है, ज्यूकर इनकी लड़ाई तू देखती हो आंख्यां तै। बोलो, मन्नै बोल दिया, कौन सा इसका सिर फोड़ राख्या है? दोबारा से करो। आए, तू के चाहवै सै, इसका सिर फूट जा? ये लुगाई के दोए ठिकाणे हो सै। अरे आड़ै आगी तो के बुरा कर दिया इसने? और तो बेरा ना माँ, पर इसने म्हारी छाती में जरूर राध गेर राखी है। के बात होगी भाई, क्यों रोला कराया घर में? देख ले ना, या छोरी आ रही सै, सुहामती कोनी है बहू नै। सुहामती कोनी? अब बेटा के बात सै? बात किमे कोनी बाबू, काम की ए बात सै। खेत का हो जा है, कितना डांगरां का काम हो जा है, अर घर का हो जा है। सारा दिन दोनों माँ बेटी इस खाट के चिपी बैठी रह है। अर या आए पीछे तो माँ नै भी इतनी ऐश ले ली, एक काम में भी हाथ ना बटवाती। या बात तो बहू ठीक कह है, खेत का घर का काम तो करवाणा चाहिए, एकली कितना कर लेगी या? बात काम की कोन्या, काम तो जिसा बणै सै उसा करवावां हां, पर इन्नै तो न्यू लाग रही है कि छोरी बैठी है क्यों सै उरै? रहण दे माँ, झूठ भी क्यों बोल रहा सै? तमन्ना आए पीछे रोटी भी थमनै खाट पे पकड़ाऊं सूं, यो भी सुख कोन्या थारा। के बात होगी? किमे बात कोनी भाई, बात या है छोरी घरां बैठी सै, अपणा घर क्यों ना संभालै भाई तू? बेटी बहू अपणे घर ठिकाणा अच्छी लाग्या करै है। बाबू, या शिक्षा माँ दे ना, जद दिमाग में बड़ै, अपणे कहण तै तो बुरे बण जावां। मैं 50 बार समझा लिया इसनै, मेरे समझ में आंदी कोनी। मतलब तम के कहणा चाहो सो? इसनै मैं न्यू कहूँ सूं अक आड़ै आके जा अपणे घर बार नै बसे खसे नै छोड़ के नै। अरे जो माँ बेटी की मेर लेगी, उन घरां के नाश होया करै, मैं तो न्यू कहूँ तन्नै। अर माँ, कोना लेती। आईडी नै एक बार भी नू ना कहती तू, अक बेटा जा तेरे भाई नै भेजू हूँ, क्यां तै आई तू? ना इसी ए माँ होती ना, आंदी ए इसका झोला उल्टा हाथ में पकड़वाती, अर इननै गेल्यां भेजती, समझा के आते उननै। हाँ माँ, या बात ठीक कहवै है। बेटा, घणी बात ठीक ना होती सारी ए। कित खंदा दूं, जब उड़ै रहण का बसेरा दिखता होता, या पर ना आवै थारे सारी चीजां के समाधान हो जाया करें। एक बात समाधान और। एक दो बार की कहे तो होया करे, माणस वे भी कोन्या। तन्नै बेरा सै, जै बार जा, जै बार रोला करें सै। माँ, रोला करण तै किमे ना होता, आज लग इसकै दो आंगली भी ना भिड़ाई सै। लुगाई वे भी हो है जो छित कुट के घर नै बसा के राखै है। अर किमे बात हो जाए, फोन करके बताणी चाहिए, सीधा बैग ठा के आ जा है या। माँ, रहण दे। ठीक सै भाई, मैं चली जाऊंगी, अर नू रोले ना करो थम। मेरी बात सुन बेटी, घर में दो बासण होए खुड़क्या भी करै हैं, our new रूस के आया करै है ना, उनकी कदर घट्या करै है। बाबू, रूस के ना आ रही मैं, धक्के मार के काढेड़ी आ रही हूँ। तो मेरी बेटी, तेरा फर्ज था मेरे तै बात करे, मैं आऊँ उड़ै, न्यू कौन सा लिया करे है? अर जब धक्के मार दिए थे तो उल्टी गई हो उस घर में, कोई तन्नै जान तै मार देता, हम फेर न्यू ए सां। हाँ, जान तै मारे पाछे किमे जाए का सहारा हो तो, अर तो फिर फायदा भी सै। एक बात, वो बच जाएंगे के, वो मार देंगे तो? फायदा क्या हो जाएगा? फायदा क्या तो कोनी हो। फांसी में टूट जाओ, पर म्हारी उल्टी आ जाएगी न्यू फिर। क्यूकर फांसी तोड़ देंगे ये? नहीं, म्हारी ना मारे पाछे चाहे तो उननै फांसी तड़वा दियो, फिर म्हारी छोरी उल्टी आ जाएगी। माणस मरणा आसान सै के? हाँ, कहना माँ। आसान है। कहना आसान सै। कोई बात ना, मैं चली जाऊंगी। ठीक सै भाभी, मैं मेरा बैग ले ली हूँ और मैं ठीक सै भाई, अपणा घर देख ले, दो कंधे चाल पड़ी। तू भी गोड्डा सर ली बैठी है, तन्नै समझाई क्यों ना माँ? अरे, मैं के इन्नै न्यू कहूँ सूं, अक रोला करे अपणे घर नै आ जा। या बैठी, आज ताईं बूझ ले कदे न्यू कही होता है, फिर अपणा घर ना बसा बेबे। फिर मन्नै किमे कही आज तो इस ताईं? मैं तो जाती ए कोन्या माँ, जब मैं इस बरगे चरित्र करूँ ना, तो उल्टी घर में ना बड़ण द्यो थम। वे तो भले माणस सैं, जो इसी इसी हरकत करदे हैं, अर फेर भी उल्टी घर में बाड़ ले हैं। देख लो, भले की बात कह दी तो हम ए बुरे हो गए। नू ना सोचती माँ, अक इसकी भलाई की ए कह है। ठीक सै, जा तू तेरा काम कर ले। ए बेटी, समझाणे का कोई फायदा कोनी है, जा कर ले काम तू तो। और बाबू, हाँ माँ भी देख ले, धोरै गोड्डा सारा गोड्डा लगाई बैठी रही है, समझाई नहीं जमा भी। अरे तेरी माँ नै तो खो राख्या सारा काम है, मैं तो 50 बारी कहूँ। बात थी तो फोन करके बताओ रा, मैं के तो मैं जा र के तू जा र। अरे सारी चीजां के फैसले होया। अरे या तो मैं कहूँ हूँ, फिर मेरी मानदी तो कोनी। ले, उन्नै तो छोरी छोरी दिखै है, उन्नै तो दिखदी कोनी ना। अक आड़ै या 10 दिन होगे ना रंधी ने, अर पाछे लोग के कहेंगे, अक या छोरी क्यों बैठा रखी घरां? इब न्यू बैठाओगे तो रोज झोला ठाठा होगी। हाँ, तो मेरे समझ में कोनी आंदी भाई, के करां के नहीं। अरे इब न्यू कह चली जांगी, न्यू रूस के जांदी भी सुथरी कोनी लागेगी। ठीक सै, कित नै जा रहा था बाबू तू? अरे कित जा रहा था, मैं तो उधर मैं धोरै गया था, एक भैंस देख के आऊँ था, माले देणा हो जाएगा, आंधे दिमाग खराब कर दिया इसने। तेरे खातर रोटी घलवा दूँ? रोटी घलवा दी तो भी देखे एक वो भैंस किसीक सै। फोन करके बता तो दूं कि मैं घर नै आऊं हूँ। हेलो। हेलो। स्याणा, थमने मेरे कितनी भी मारी हो, पिटी हो, गलती मानू हूँ मैं। मैं आज घर नै आऊंगी। मेरे घर में बड़ मत जाइए, मैं जान तै मार गिरूंगा। स्याणा, न्यू कुकर जान तै मार दोगे, कित जाऊंगी मैं? तेरे तै बता दी ना, घर में घुस गई तो जान तै मार गिरूंगा, पहले बता। मेरी बात काट दिया। बेटी का कोई घर ना होता, ना तो पीर का होता अर ना सासरे का। कित जाऊंगी मैं? हाय। हाँ भाभी। 3 घंटे हो गए वा लड़ाई होए, अर 3 घंटे में तो इब लग तू आगले घर पूज जाणी चाहिए थी, इब लग आड़े ही बैठी है। जाऊंगी भाभी मैं। कद जावेगी? म्हारे घर में एक आधा माणस मर लेगा जद जागी के? ए भाभी, नू क्यां तै बोले है? और के बोलूं, बड्डी तै बड्डी लड़ाई तन्ने करवा दी। आज लग मैं कदे माँ बाबू के स्यामी ना बोली, और आज तेरी वजह तै इतनी लड़ाई होगी घर में। मेरी बात सुन ले, चुपचाप चली जा इस घर तै, बता दी है। न्यू जरूरत कोनी कि माँ ने बता के जाऊं, बाबू ने बता के जाऊं, अक मेरा भाई कोन्या। इब ये बहानेबाजी लगाने की जरूरत ना है, लिकड़ ले उरा तै। ठीक सै भाभी, तू नू ना करे, हरदम राजी राजी रहिए। ए, मैं तो तेरे तै धाप रही हूँ, तू उरा तै लिकड़ जाएगी ना, आपां राजी रह लूंगी। चली जा, जा। बेशरम। किमे मन में सोची ए बैठी थी, अक मन्ने करना ए है, ज्यां तै तो हाल ना रही उरा तै। ले, खेत आला काम तो ठीक हो गया, धरती तो बुआ दी, अरे बो भी देंगे। हाँ, यो काम तो बढ़िया हो गया। न्यू कहूँ था। हाँ। घरां रुपये कितने धरे? के बात है, के करेगा इब रुपयां का? बात क्यों, मनदीप भेज्या मैंने म्हैस देखण खातर है, वो ले आवांगे। रुपये तो बतेरे सै, ठीक सै, ले आइयो। और के देणा हो जाएगा। ले, चाह बना दूं। तो कड़े चाह दुखी होगी, तो पाँच चाय लेके आया। बहू ने रुक्का मार दे, बहू बना देगी। ठीक सै, ले कहूँ सूं तै। प्रिया ए, ए प्रिया। तेरे ना क्यां में लाग रही होगी बहू भी। कोई ना, आ जाएगी, इसा के तगाजा था अपन। हाँ माँ। आए बेटी, चाह बना दे माड़ी सी। अर के बात है, वो तमन्ना ना दिख रही, कित गई? तमन्ना तो गई माँ घर ने। घर ने? हाँ बाबू, बटेऊ आया था, उसने फोन करया होगा अर ले गए वे। हाँ ए, फिर न्यू पाछे पाछे ते ले गया, डट जाए थोड़ी बहुत वार, हम भी आ जाते। माँ तन्ने बेरा उनके स्वभाव का, जली आ रे तो हूँ सै। फिर ले गए, मन्ने भी ना रोक्या, मखा ठीक सै, बात बन रही है, सुधरती बात ठीक है। ठीक करया, अपना घर बसा लेगी, के करे आड़े राख के ना। ना, ना, वा बात तो ठीक सै। न्यू ही बाहर था कि मैं बात थी, के रोला था, कि मैं जकर तकर ले आए, बूझ ले आए, भाई के रोला रबदा राखे सै। क्यों बावली बात करे है? बात ने जितनी बुझाओ उतनी बढ़िया रहे। तो आड़े किमे जिक्र करे, खामखा बात बढ़ाए। वा बात तो ठीक सै, पर न्यू क्या करें किसी बात का। तमन्ना नहर में पड़ी है। हैं? हैं? नहर में। हाय। अरे तू के कहण लाग रहा है? तेरे को सोधी भी है के? भाई, बरोड़ती नहर में पड़ी है बेबे। गांव इकट्ठा हो रहा है। हाँ। खड़े के देखो सो फेर। राम राम जी सारया ने। तो स्टोरी आपने देख ली होगी और स्टोरी में सबसे पहले तो ये दिखाया गया है कि एक बेटी का कोई भी घर ना होता, जब उसका पाछे पड़ जाए तो ना तो सासरा होता, ना पीर होता, जिस तरीके से हमारी स्टोरी में दिखाया गया है। और बहुत सी बहू है जो भले सासू ससुरा का फायदा ठा जा है, ज्यूकर मेरी सासू थी, ससुरे थे, किमे कहते कोन थे, आदमी था वो भी मेरे सिखाए में था, तो मैं बस उस चीज़ का फायदा ठाए जा रही थी और जो मन में आया वो बोलना, जो मन मर्जी हुई वो करना, तो यो बहुत गलत था। और बाकी रही तमन्ना के कैरेक्टर की बात, तो जैसे तमन्ना स्टोरी में बहुत दुखी थी, ना तो इसके सासरे आले थे, ना पीर आले ने साथ दिया, लेकिन इसने जो करया, जो कदम उठाया, वो बहुत गलत था। कईयां के साथ इसा हो जाए जिसका दुनिया में कोई ना होता, माँ बाप जिंदा होते आज ते भी उसने दो रोटियां का कितना सुख ना होता। तो गलत कदम कदे ना ठाओ। भगवान ने या जिंदगी दी है तो वो ही इसने उल्टी लेगा। आदमी के हाथ में ना होता कि वो अपनी जिंदगी ने खत्म कर दे या के करे। चारों हाथ पैर सलामत रहे, कमा के भी खा सके है, तो कदे भी अपनी जिंदगी का साथ खिलवाड़ ना करियो। म्हारी तो हाथ जोड़ के यही प्रार्थना है।